आज 13 अप्रैल है, भारतीय इतिहास का महत्वपूर्ण दिन है। आज ही के दिन जालियांवाला बाग हत्याकांड हुआ था। तो सर्वप्रथम वहां शहादत देने वाले हमारे सभी वीर भारतीयों को नमन करता हूं, श्रद्धा सुमन अर्पित करता हूं। कल 14 अप्रैल को परम पूज्य बाबा साहब डॉक्टर भीमराव अंबेडकर, जो सिंबल ऑफ नॉलेज, ज्ञान के प्रतीक पूरी दुनिया में माना जाता है, मैं उन्हें भी इस मंच से श्रद्धा सुमन अर्पित करते हुए श्रद्धांजलि अर्पित करता हूं। अब मैं आज की बात, आज का जो विषय है शिक्षा महोत्सव, तो मैं टॉपिक पे आता हूं। अभी हमारे भाई साहब कर रहे थे मगध विश्वविद्यालय से, तो मैं थोड़ा सा संक्षिप्त परिचय दे दूं। मैं पतेड़ मंगरावा में इसी प्रकार का छोटा सा एक विद्यालय का संचालन करता हूं। प्रियांशु किड्स एकेडमी नाम से हमारी संस्थान है। इसके बाद मैं पतेड़ मंगरामा का वर्तमान सरपंच हूं और गया जिला सरपंच संघ का उपाध्यक्ष हूं। साथ में मैं एक विद्यार्थी हूं और मगध विश्वविद्यालय में शिक्षा शास्त्र विषय से अभी हमारी शोध चल रही है, तो पीएचडी भी हमारी शिक्षा विषय से है, इसलिए हमारे भाई साहब मगध विश्वविद्यालय बोल दिए। मैं अभी मगध विश्वविद्यालय में बतौर एक अध्ययनरत विद्यार्थी हूं। साथियों, आज से चंद दिन पहले 4 अप्रैल, 5 अप्रैल और 6 अप्रैल बिहार का पहला 3 दिवसीय शिक्षा महोत्सव का आयोजन मैं अपने पतेड़ मंगरावा से शुरुआत किया और मैं धन्यवाद देता हूं इस संस्थान के निदेशक धनंजय कुमार को कि मेरे बैनर के बाद हमसे सलाह मशवरा करने आया धनंजय कि आपके जैसा एक छोटा सा कार्यक्रम मैं रखना चाहता हूं करियातपुर में। हम बोले इससे अधिक खुशी क्या हो सकती है कि जब जिस काम को हम शुरू करें, अगर हमारे लोग दूर दूर तक वह मैसेज को अगर फैला दे कि शिक्षा ही हमारे लिए सब कुछ है, शिक्षा के बिना कुछ नहीं है, तो भाई आयोजन होना चाहिए। लेकिन समय का थोड़ा सा गैपिंग रखो क्योंकि काफी व्यस्तता थी। हमारे 3 दिन के कार्यक्रम में कई साथी वहां उपस्थित रहे। भाई पंकज क्लासेस से, कंचन प्रेस से कंचन भाई वहां गए, धनंजय बाबू गए वहां, कई लोग। आप लोग को बता दें कि इस मंच पे अभी चली गई चिंकी कुमारी, जो आपके टनकुप्पा प्रखंड के प्रमुख है। मैं 5वीं कक्षा से 10वीं तक उसे पढ़ाया है। और जब मैं मंच पे यहां आया और अभी आपके प्रमुख जब हमसे आशीर्वाद लिया तो सीना चौड़ा हो गया कि आज हम जहां आए इस प्रखंड का प्रमुख हमारा विद्यार्थी है। विद्यार्थी इसलिए है कि उसके मायके हमारे गांव में है और बचपन से उसको मैंने पढ़ाया और लोगों का आशीर्वाद मिला कि वो इतनी जल्दी हम लोगों से बहुत आगे एक प्रखंड का ताज मिला और दोनों बार सरकार बचाने में कामयाब हुई। हम लोग का आशीर्वाद रहा। हम लोग शिक्षा में एक क्रांति चाहते हैं, लेकिन यह क्रांति हमको लग रहा है कि हम जिस भाषा में बोल रहे हैं संभव नहीं है, इसलिए हम भाषा को चेंज करें। अगर आप लोग का अनुमति हो, मगहिया में हम आते हैं। देखा, हम अपने सबके बीच लिए हैं, हमने कोई दूर दराज के आदमी भी नहीं है और कोई ज्यादा पढ़ा लिखल काबिल भी नहीं है, लेकिन हमनी के इतना समझ में आ गए है कि बिना पढ़े लिखे कुछ संभव नहीं है। अगर ई माइक बनले है तो एकरा खातिर पढ़े पड़ले है, इंजीनियरिंग करके लोग वैज्ञानिक बनलथिन है, पढ़ के ओकर बाद ही माइक बनले है। ई टेंट बनले, जितना व्यवस्था देख रहलथिन है यहाँ पर, ई सब बिना पढ़ले कुछ संभव ना होले है। हमनी के दादा के जमाना में लाठा कुड़ी से भी उस समय के वैज्ञानिक उतने दिमाग वाला हलथिन कि लाठा कुड़ी से खेत में पटवन हो जाले। ओकर बाद डीजल एले, मोटर एले, आज सबमर्सिबल आ गए है। लेकिन ई सब बिना पढ़ले होले है का? बतावा तो नहीं कि अगर ई सब बिना पढ़ले सबमर्सिबल एले, बिना पढ़ले ई बिजली एले है, बिना पढ़ले ई माइक एले है, जितना कुछ अगर ई कपड़ा बनावे ला मशीन भी बनले है तो उ पढ़ के होले। अब आज के समय में भी अगर पढ़ाई के तोहनी महत्व ना दे रहा है तो समझ जा कि तोहनी अपन जिंदगी, अपन बुढ़ापा के बर्बाद कर रहा है। एक बात हम और कहल चाहती है, हमनी ही के जे गार्जियन है, जे दलित पिछड़ा कह के रोज रोवा हथिन कि हम पिछड़ा ही है, हम दलित ही है, हमर जन्म ई गरीब घर में होले है। देखा, गरीब घर में जन्म हमर बस के बात ना हले, लेकिन गरीब घर में मर गेला ई सबसे बड़ा पाप है। गरीब घर में जन्म जरूर ला, लेकिन अमीर बने के सपना देखे ला छोड़ा न। प्रयास करा कि हम एक दिन अमीर बन के यहाँ से मर के जीवे। हमरा ही के आज भी अभी विधायक जी कुछ ना छोड़लथिन है, विधायक जी सब बात कह देलथिन तोहनी के सामने, वो इतिहास भूगोल सब पढ़लथिन, हमनी सब सुने थली। विधायक जी अबरी हमरा साथे परीक्षा दे रहलथिन गया कॉलेज में, दोनों एक ही बेंच पर बैठल हलिए। इनकर बॉडीगार्ड जब एले तो लोग कहे लगलथिन कि भाई कौन परीक्षा दे रहा है, क्योंकि इग्नू से परीक्षा ले अब पॉलिटिकल साइंस से। तो वहां पर लोग जानलथिन कि विधायक जी मास्टर डिग्री खातिर एगो परीक्षा दे रहलथिन। अब तू सोच ला कि पढ़ाई कितना जरूरी है कि विधायक बन गला के बाद भी शिक्षा लोग प्राप्त करे थे। अब इनका तो सोच ले कि भाई विधायक बन गए, कल सांसद बन जीवे, ओकर बाद मुख्यमंत्री प्रधानमंत्री, खत्म हो गई कहानी। लेकिन ऐसा बात ना है। तोहनी जाके देखबा, यहाँ पर हमर सब भाई बैठल हथिन, मास्टर सब बैठल हथिन, अपन विद्यार्थी के तो एक से एक जगह पर पहुंचाइए रहलथिन है, लेकिन अपन पढ़ाई भी सब जारी रख ले हथिन यहाँ पर बैठ करके, कोई नहीं छोड़लथिन है। देख अभी गुड्डू सर यहाँ पर हथिन है, ई जी के जीएस खूब पढ़वाथिन एने के बुतरू के जाके गया में, राहुल सर पढ़वाथिन रीजनिंग, लेकिन पूछा तू अपन डिग्री छोड़ला है तो नहीं, एगो साइड से चले थे। सबके ऊंचाई छुए के है। आडवाणी सर फतेहपुर के भाई कहे ना है, आडवाणी सर के मार्गदर्शन में हजारों बच्चा फतेहपुर में पढ़े थे। और सबसे बढ़िया काम धनंजय बाबू, आपको मैं शब्दों से भाई बयां नहीं कर सकता हूं। तू इतना महान कार्य करला, हमरा साथे अला है शिक्षा महोत्सव। देखा इस शिक्षा महोत्सव नाम का है देवल गेले, तो नहीं सुनला होत कि ककोलत महोत्सव होवे थे, तप्पो महोत्सव हो रहा है, राजगीर महोत्सव होवे थे, इतने नहीं आगड़ा महोत्सव, पिछड़ा समागम, दलित समागम, फलना महोत्सव, चिल्ला महोत्सव। अरे भाई मुस्लिम के अलग, हिंदू के अलग, जादव के अलग, चौधरी महोत्सव, कुशवाहा महोत्सव, सब अलग। इस सबके जरूरी है शिक्षा। एकरा खातिर कोई सरकार के भी अभी दिमाग में न है कि हम शिक्षा महोत्सव मनइए और लोग के जगइए, लोग जागते पढ़ लिख जैते तो झंडा ढोते। कोई सरकार न चाहतिन कि सब पढ़थिन, काहे सबके भीड़ चाहिए। तोहरा अगर MBBS doctor बना देते तो तोर बेटा उ रैली में जीते ना जीते। एक आगो बता दे कि अगर कोई MBBS doctor के केरो रैली में जाते, प्रोफेसर के बेटा झंडा ढोवे जिंदाबाद और मुर्दाबाद में ना जाते। एक सबसे और महत्वपूर्ण बात है, तोहनी सबसे कहल चाहे थी, आ हमर बतिया अगर बेस लगतो तो तोहनी ताली बजैया, हम समझवे कि अच्छा लगे थे। एक प्रचलन चल रहे है पूजा पाठ तो तोहनी करे से हम मना न करी, तोहनी के श्रद्धा कर, लेकिन हर पूजा में सरस्वती पूजा, लक्ष्मी पूजा, दुर्गा पूजा, जग महाजग में सब बेटवन के लाठी लेके रोडवा पर ही टेम्पुअन ट्रैक्टरवा से पैसा लेवल खड़ा कर दे है, तो एक एक महीना जब 10-10 दिन माई बहन करके अरे रुक पैसवा देता जी है ना तो खड़ा कर गरिया। अगर एक ट्रेनिंग लेवल अभी तू ही ऑर्डर देला है तो हर बेटवा गांधी जी बनता है, तो हर बेटवा गांधी जी बनता है, अरे ना ना बनता है। अरे भाई कैसन पूजा है जो तू दूसरा के मन में तकलीफ दे के तू कर रहा है। सब जगह एकदम चरम पर है। पता चलो ये सब क्या करे है, यही पिछड़ेपन के मूल कारण है, यही हमनी के पीछे धकेल रहा है। हम खूब बढ़िया माई बाप साड़ी बढ़िया, बाबूजी के कुर्ता पैजामा बढ़िया, और कर बेटवा जाके ट्रैक्टर रोकवेले है, गुंडाई करे थे और कहे थे कि हम धर्म करे के लिए। बताओ धर्म करे थे कि पाप करे थे? बताओ तो हनिए बताओ, वो धर्म है कि पाप है? आखिर करे के चाहिए। हमर बेटा अगर ओरा पैसा लगा के पढ़ावी थी आए तो ट्रैक्टर से और टेम्पू से और टोटो से रंगदारी कर ले भेजवाए तो हनी आज ही बंद कर। अगर तू हमर बात माने था, बेटा बेटी के सचमुच में अगर कुछ अच्छा बनावल चाहे था तो ये गुंडाई के ट्रेनिंग तो नहीं रोड पर ना दिया जितना आयला है। अब बताओ और बढ़िया बात सिखावे में महीना दिन सालों भर लगी है और 10 दिन जाके उदंडवन साथे वो माई बहन गाली देवे के बढ़िया ट्रेनिंग ले ललके। अब बतावा कभी कभी तोहरो दे देतो ना कितने पैसवा आना तो सुन ले, क्योंकि ट्रैक्टर वाला तो ट्रेनिंग ले लके है। अच्छा लगे थे ई बतिया बढ़िया लगे थी तो के ताली बजावा झूठ मूठ के नहीं। आई सब उतरवन के कहे बेटा तोहनी के अगर पढ़े लहो, तोहनी के अच्छा इंसान बने लहो तो ई काम हरगिज न करिए। पूजा होवे चाहे पूजा ना होवे, जग होवे चाहे जग ना होवे, अरे उस जग से एको विद्वान पैदा ना लेलके है। अगर कोई लेलके उस जगवा में जाए से विद्वान पैदा, वो मूर्तिया के पास जाके अगर कोई विद्वान बनले, कोई वैज्ञानिक बनले, कोई इंजीनियर बनले तो तू हमरा तरह के लेवा लावा और हम इनाम देवे। एक जगह नहीं। और जितना विद्वान है आज तू देख ले विष्णुपद के जितना पंडा जी हथी ना, जे 1051 5051 ओकर बेटा गया शहर में न है, ओकर बेटा यूक्रेन में MBBS के डिग्री ले रहे है, ओकर बेटा ऑस्ट्रेलिया जापान अमेरिका में इंजीनियरिंग करे है। और हमनी सब का करे थी? हमनी सब जाके चरण वंदन और अपन कर्जा करके 1051 दान करे थी। अरे तू बचावा, तू एक दिन बेटवा के वैसन बना दा, बेटिया को वैसन बना दा, ओकर बाद खूब करिया जे करे लहो। मैं मूल रूप से पिछड़ हमनी का है, हमनी के सोच न बदले थे। गांव देहात, अब तू एक बात और समझ ला, शहर के आदमी और गांव के आदमी में का अंतर है? शहर के आदमी अपन बेटवा के बसवा में हथवा पकड़ के ले जाके बैठावा है, आ स्कूलिया से जब टाइमा पर लौटा है तो फिर ओकर माई बाप ओकर घर परिवार के एगो सदस्य आवल रोड पर कि बेटवा के टाइम हो गए तो हम घरे ले गए। एक आगो बता द करियापुर बाजार में भी सब हुआ है, कोई माई वैसन हथी ना एकरा में तो खड़ा हो जा, हम इनाम देवे। अभी अभी यहाँ पर एगो पुष्प दे के हम सम्मानित करवे अगर कोई मायरा में बैठल हथिन तो। यही हमारे पिछड़ेपन के मेन कारण है। तू शहर के जैसन वातावरण बनावा। एक बताओ का है, प्राइवेट स्कूल धनंजय बाबू चला रहे है, हमू चलावे थी है, कितना गिंजन है पता है हमरा। सब काम हो जाए किसान के, ओकर ट्रैक्टर से हर जोता जा है, खाद आ जा है, खली आ जा है, गाय आ जा है, भैंस आ जा है, ओकरा जितना जरूरत सब हो जा है। बाद में पैसा बचता है कहते कि मास्टर साहब के देला है। शहर के आदमी का करे है, 4 महीना पहले के पैसा जाके एडवांस कर दे। अच्छा ओकर बुतरुआ पर कोई मानसिक प्रेशर है, दबाव है ना? ना। और तोहर बेटवा के रोज पैसा मांगल देते तो कुड़े थे ना, अंदर अंदर कुड़े थे कि ना? कुड़े थे, कुड़े थे कि ना? तोहनी वातावरण बदला, सोच के बदला। जे आदमी शहर वाला करे थे अगर वो गांव के करे लगते तो 3000 4000 डेरा के खर्चा बचते। और तोर बेटवा में भी उतने प्रतिभा है, उतने गुण है, तोर बेटवा यहाँ से डॉक्टर इंजीनियर बन के जा सके। साथे साथे धनंजय बाबू हम कहल चाहती है, अगर तोरा ही कोई बुतरू जरा पैसा न है तो मैट्रिक तक पढ़ा दे, अब मजदूर बनने खातिर तोहर बेटवा घरे न रहते, एक गारंटी हम लेबे। हम कोर्ट पेपर पर घोषणा करी थी यहाँ से कि मैट्रिक के बाद ओकरा 2 साल 3 साल हम अपन पैसा से पढ़ेबे। एक बुतरू नहीं 50 बुतरू भी रहते तो हम ले जीवे, खाना पीना और कपड़ा लत्ता सब देवे, और ओकरा एगो प्राइवेट नौकरी भी दे करके तोर बेटवा के घर भेजबे। अगर तोहनी के पैसा न है तो महेश कुमार सुमन यहाँ कहते है। आईटीआई हो रहा अप्रेंटिस करावे के ठीका महेश सर के है। करियादपुर में कही थी तू दूगो आदमी के ले ले, हमर पतेड़ घर है, तोर बेटा के पढ़ावे के ठीका और मजदूर बने से बचावे के ठीका हम ले थी, लेकिन एकर बावजूद अगर तोर बेटवा लंपट निकल जात है, तोर बेटवा अगर आवारा निकल जात है, कल तोर बेटवा चलते तो ओकर मैयो बापा के थाना पुलिस कोर्ट कचहरी जाय पड़त है, तो ओकरा में तोहनी के दोस्त है कि ना है, और रहते कि ना रहते बताओ सब, रहते कि ना रहते? हम अपन बेटवा के सही जगह पहुंचा देवे तो ओकर मैया बापा के कोर्ट कचहरी जाय के भी नौबत ना आते। समर्थन करे तो नहीं? हाथ उठा के, हाथ उठा के आप लोग आई जे लइकवन बैठल हम कहे थी बेटा अगर पैसा न रहो तो तोनी एक बार धनंजय बाबू के याद करिए। धनंजय बाबू महेश सर त रहतथिन, अब तोर पढ़ाई लिखाई आगे बढ़ जीते। ओकरो में अगर मेडिकल इंजीनियरिंग के लायक अगर ओकरा में क्षमता है, गया शहर में बढ़िया बढ़िया मास्टर हमार मित्र हथिन, कम से कम 500 कोचिंग के संचालक महेश सर के जानत हथिन। तोरा ट्यूशन कोई कोचिंग में तू सेलेक्ट कर ली है, ओकर बाद तू महेश सर त रही है, तोर पैसा नहीं लगतो, ई हम करियादपुर में कह के जात हियो। अगर जे यहाँ के टॉपर विद्यार्थी है पढ़े में, तू ओकरा गया कोचिंग में भेज दे, ओकर ट्यूशन के फीस ना लगते। बेटी है तोरा 200 रुपया के महीना हम ट्यूशन फीस करावे के बाद अपन कमाए वाला देवे, लेकिन तू बेटी के भी भेजा, गया भेजा नूतन नगर के कोचिंग में, बाईपास पर के कोचिंग में, मानपुर के कोचिंग में, तोरा कहीं भी जाके तू पहले सेलेक्ट कर ला। हम ना कहो कि वो कोचिंग में तू जइया, और सेलेक्ट करला के बाद तू अइहा, जो वहां के फीस लगते वो महेश सर भरते। ये हम फिर यहाँ से कह के जाते। फतेहपुर में अडवाणी सर बैठल हथिन, इनकर जाके गोड़ में हम लटकवे आ कहबे करियादपुर के बुतरू है सर तू फ्री पढ़ा दा, ई फ्री पढ़ाई थी। बदलते कि नहीं बदलते समाज? बोला समाज अभियो नहीं बदलते। अरे बदलते कि नहीं बदलते? बदलेगा, बदलेगा ना। यस। लेकिन तोहनी जैसे जे गार्जियन माई बाप हथिन, वो तोहनी धनंजय बाबू के साथ आवा, हमनी सबके साथ आवा। आडवाणी सर अकेले न, फतेहपुर में अगर 10 कोचिंग चलेते तो गोड़ हाथ हमनी सब मिल के जाके लटकवे कि बुतरुआ में टैलेंट है सर, एकरा मदद कर देहू, ई आगे बढ़ जीते और तोर नाम करते पढ़ते। हजारों बुतरू के फ्री पढ़ा के अपन जिंदगी बर्बाद करके वहां हमनी लगल हिये। लेकिन ई उजरका सटवा पेंटवा देख के लोग समझ जाओ तथिन कि ई बड़ी अमीर आदमी होता थीन, बड़ी बढ़िया घर के होता थीन। ऐसा कोई बात नहीं है, हमनी के माई बाप दोनों अंगूठा छापत। घर परिवार आदमी मिट्टी के घर में रहे थी, हमनी के घर जाके देखती। लेकिन सोच एक ही गो है कि समाज बदले, और जब समाज बदलते सब पैरेलल चलते एक जैसा, तो हमनी के अच्छा लगते है। हमनी देखे ये कोई बढ़िया सुंदर लड़का और सर गोल चिबैते देखे तो रोवे लगे, लगा कि का करल जा रहा है बताओ। अगर कोई सुंदर लड़का या फूकत है या धूकत है और हाई हैंडसम है, तब जाके वही बतिया करेजवा फट जाए। काय करेजवा फटा है? लगा इस समाज के बुतरू हले ई गलत दिशा में चल दिल के है। हम ओखनी बुतरुअन के भी कही थी है कि देख बेटा ई लाइमलाइट ज्यादा दिन के नहीं हो, तोहनी उधर मत देख, तोहनी पढ़ लिख नौकरी पाले एक अच्छा जिंदगी, ओकर बाद तोरा ही एक लड़की के बाप अपन सुंदर बेटी के पहुंचा देता, तोहनी लफुआगिरी छोड़ दे। अच्छा तोहनी तो देखबे के नौकरी वाला के कितना पूछे, सुंदर बेटी भी और एक बड़ा रुपया भी जबरदस्ती पहुंचा रहा दिन कि तू हमरे बेटिया से ब्याह कर ले। अच्छा ये मौका सब लड़का के चाहे कि ना चाहे, लेकिन अगर तू लफुआगिरी करके बेटा अगर जेल के चक्की पीस के आ गए ना, तो कल तेरा कौआ कुत्ता भी पूछता पूछता। तो हम मुझे जवान लड़कवन होवे तो ओकरा कहे थी है कि तोहनी अपन जिंदगी बचाओ। और सब बहन लोग के कहल चाहे थी जो छोटा छोटा है, तोहनी कोई प्रकार के राक्षस के चक्कर में ना पड़िए। रोज एगो लड़की साथे घटना होवे थे, तोरा पैदा माई बाप करके आए तो ओकरा से ज्यादा चिंता करला धरती पर कोई है? अरे हमार माई बाप से ज्यादा चिंता कोई कर सका है? तो ये बॉयफ्रेंड और गर्लफ्रेंड का हुआ है आज ट्रेंडिंग पर है। ये का हुआ है? तोर जिंदगी बर्बाद करे के सिवा आबाद कोई न करता। तो जे किशोरावस्था में 14 साल 15 साल वाला में घटना घटित है। 4 दिन पहले ही हमारे एगो विद्यार्थी के प्रेम रोग हो गए और बाबूजी लेके अथिन कि सर का कही, अब कोई उपाय नहीं लगा कि अब जहर खा के मरे पड़ते। काहे ला? तो सर ऐसा स्थिति है कि अब बेटिया तो मानित नहीं। अब बतावा वो मैट्रिक पास होने 14 साल के है, कौन दवाई पी गए जे कहे थे कि हम फलानवे साथे ब्याह करवे। हमनी के समाज के एगो मापदंड है कि ना है ना? हमनी के एगो सीमा बनल है, बाउंड्री है कि ना है? तो शिक्षा, असली शिक्षा केकरा कहल जा है? जेकरा में चरित्र निर्माण के शिक्षा देवल जा है। गांधी जी लिखलथिन है अपन किताब में कि चरित्र निर्माण की शिक्षा ही सबसे बढ़िया और उदात्त शिक्षा है। एकरा खातिर हम तोनी से हाथ जोड़ के निवेदन करवे कि जे धनंजय बाबू के कोचिंग में पढ़ रहा है, आज देखा लंपट मास्टर के भी कमी ना हो। हम साफ सुथरा कह दियो, मास्टरों बड़ी लंपट हो गए, तूने वो भी ले भागा प्रसाद में नाम लिखवा ले। तोहनी अपन बुतरू के वैसने मास्टर तर भेजइया जेकर चरित्र बढ़िया रहे के चाहिए, नहीं तो भाई घटना घट सके है। ये हमर घर में घट सका है, तोहरा ही घट सका है। और शिक्षा के बर्बाद कर ला बड़ी एक पर एक लोफड़ पर आज मास्टर के नाम प्लेट लगा के चल रहा। तो संस्कार वाला शिक्षा चाहिए, बिना संस्कार के शिक्षा वो शिक्षा ना है। हमने पढ़ा लिए अस्तो माँ सदगमय, तमसो माँ ज्योतिर्गमय, मृत्यो माँ अमृतगमय। अंधकार से प्रकाश में जाना ही शिक्षा है। तो आप लोग अंधकार रूपी राक्षस को आप लोग नेस्तानाबूद कीजिए और प्रकाश रूपी शिक्षा से इस करियातपुर को आप प्रकाशमय बनाइए। बनाएंगे ना आप लोग? बनाएंगे ना? झूठ लगता है, पच नहीं रहा है मेरा बात, बहुत खराब लग रहा है। नहीं बनाना है? बनाना है। एक बार फिर हाथ उठा के बनाना है ना? बढ़िया। अच्छा नहीं लग रहा हम बोल रहे हो, बहुत बुरा लगा है आज का संबोधन हमारा। एक बात हम कहल चाहती है, एक दूगो ज्यादा नहीं, समय तो थोड़ा सा लगे थे। हमने शिक्षा से प्रेम करी है और गया, नवादा, जहानाबाद, औरंगाबाद, अरवल में हमार कम से कम 150-200 साथी प्रोफेसर हथिन। मगध यूनिवर्सिटी से लेके, उम्र तो कम है लेकिन सब कुछ पहले है मेहनत के बल पर। तो सबसे गुजारिश करवे, आडवाणी सर बैठल हतुन अभी आयल तुन ना।